अरे तुमन ला बरात उरात जाना हे कि नहीं? काखर बरात भाई? भोला के यार। मैं नइ जांव भाई, मोला नेवता उवता नइ दे हे। चल ना गा जाबो बरतिया भोला। तोरी सांस के बंधे बम भोला ले, तोरी सांस के। बे मैं मारहूं ना, त गिल्ली बिक्कट दूर जाही। अरे बीड़ू, पहले मार तो, देखते हैं कितना दूर जाएगा। सही कहत हस भाई बम्बइया, ये अजगर ह मारे नइ सकय, फेंकथे बस। पहले मार के देखा, तब जानबो ते असली मरइया हस कहिके। अरे फेंकत नइ हे भाई, सही में बिकट मारथंव मैं। मोर मारे ल गिल्ली ह ओ लंका कोत जाथे। अरे पहले मार तो बीड़ू, फिर देखते हैं कितना दूर जाएगा। ले ठीक हे बम्बइया भाई, तुमन ला मोर पावर देखाय ल लगही। आघू ले घुच दे बम्बइया भाई, नहीं तो फिर तोर मुड़ी कन फूटी त हम नइ जानन। ठीक है बीड़ू, घुच देता हूँ। अब ठीक है? हाँ, अब ठीक है। क्या रे बीड़ू, इतना लंबा लंबा फेंक रहा था, बहुत दूर जाएगा, बहुत दूर जाएगा, अब गया फुस ले इतनी दूर। कैसे करबे बम्बइया भाई, फेंके लगथे थोर बहुत। अरे बहुत फेंक लिया रे तू, अब आप उनको दो, मैं मारता हूँ, देखना बहुत दूर जाएगा मेरा गिल्ली। देख लेथन भाई तोर पावर ला, मैं दिखाता हूँ भाई अजगर तेरे को। जा पहले तो गिल्ली लेकर आ। हाँ भाई, लेकर आता हूँ अभीच्चे। अले बम्बइया भाई, नीचे रख ना। अले, तू देखना रे बीड़ू, बम्बइया का पावर। चल ना भाई मार, देख लेथन तोर पावर ला। मोरो ल पिछवा गेस तैं तो। का करबे बीड़ू, बहुत दिन हो गए ना गिल्ली खेले, इसलिए थोड़ा सा भूल गया हूँ। पहले खेलते थे तो बहुत दूर दूर तक जाता था, अब बहुत दिन हो गए ना, तो इसीलिए। ठीक है, कोई बात नहीं बम्बइया भाई, होता है। तू ही तू ही बस मन खेलत हन, महूं ल दे एकाक घित यार। अरे ले ना बिंदोल भाई, तू भी अपना पावर देखा। हाव देखाथंव ना, तुंहर ले बहुत दूर जाही मोर गिल्ली ह। ठीक है बीड़ू, तुम्हारा भी पावर देख लेते हैं। देखहू, सबले ज्यादा दूर मोरे गिल्ली जाही। ले मार ना भाई बिंदोल, देखथन तोर पावर ला। अरे वाह भाई बिंदोल, माने ल परही भाई, शरीर के हिसाब से तुम्हारा बहुत ताकत है। मैं तो सोच रहा था कि हाथी की तरह तुम्हारा शरीर है, लेकिन ताकत नहीं होगा, लेकिन तुम्हारे पास तो बहुत ताकत है यार। वाह, त का मोला तुमन इसने लड़सा समझथव का जी? हाथी का शरीर हे त का होगे, ताकत घलक हाथी की तरह हवय। हाँ भाई, सही में गा, माने ल परही तोला। अरे तुमन एती बर हवा, अब मैं तुमन ला कहाँ कहाँ नहीं खोजेंव। तो हम लोग को क्यों खोज रहे थे बीड़ू? अरे तैं कब के आ गेस बम्बइया भाई? बस आज ही तो आया हूँ बीड़ू। ए भिंदोल मन गिल्ली खेलत रहिस, त ओकरे संग महूं गिल्ली खेले धर ले हूँ। अरे तुमन ला बरात उरात जाना है कि नहीं? काखर बरात भाई? भोला के यार। मैं नइ जांव भाई, मोला नेवता उवता नइ दे हे। बिना नेवता के मैं कखरो का बरात नइ जांव। ए भिंदोल सही कथे बीड़ू, हम लोग बिना नेवता के किसी की भी बरात नहीं जाते। हाँ भाई, सही कथे मन ह, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। त हमन बिना नेवता के लात खाय नइ जावन। अरे पगला हो, मैं वो भोला ल नइ कहत हंव। अरे यार, तुमन ला इतना भी पता नहीं है कि आज महाशिवरात्रि हे तेला? अरे हाँ रे बीड़ू, आज तो महाशिवरात्रि है क्या? हाँ, आज महाशिवरात्रि है। त आज हमर चिलम के तिरैया भोले बाबा के बरात जाबो आज। अरे मैं हमर गांव के टेटका मुंह के भोला, ओकर बरात जाय बर कहत, मैं नहीं कहत रहे हंव। हमर भोला भंडारी के बरात तो मैं जाहां भाई। त चल न त यार, ओती बर डीजे आ गे हवय। अरे त तो जल्दी चला भाई। अरे जल्दी चलो रे बाप, मैं मुंबई से खास महाशिवरात्रि मनाने के लिए यहाँ आया हूँ। चला जल्दी त फेर। हे भोले बाबा के बारात में भूत नाचे भंगड़ा। चल ना गा जाबो बरतिया भोला। ए, जब हर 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 भोला। गुरु महादेव जब हर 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 भोला। बाबा के बारात जाबो दुल्हा राजा के बारात। भोले बाबा बने हवे। थक गेंव भाई, थोकन सुरता लेथंव। हाँ, महूं थक गेंव भाई। आमा पान के पतारी करे। अरे आ न बीड़ू लोग, उधर क्या कर रहे हो? अब आत हंव बम्बइया भाई, थोकन सुरता लेथंव। हाँ, चलो ठीक है। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम।